संगवारी हो, मोर संग में बैठे हवे हमर छत्तीसगढ़ के जाने माने कॉमेडी किंग भैया मन, संतोष निषाद भैया, जिनला आप मन बोचकू के नाम से जानथो, और हमर बीच में हवे दूजे निषाद जी, एला आप मन ह तो ढोलढोल के नाम से जानथो। छत्तीसगढ़ के गांव-गांव में इंखर मन के एक अलग पहचान हे। और आप मन ला मालूम ही हे कि हमर छत्तीसगढ़ के जाने माने कॉमेडी किंग रामू यादव जी, जिनला आप मन कोदू के नाम से जानत रहे, वो हमर बीच में नहीं हे। आज 25 जुलाई 2026 के दसगात्र कार्यक्रम रखे गे हे। आज पहुँचे हुए हे मन ह और बातचीत करथन उखर मन के संग। लंबा समय से मन काम करे हे, का कुछ उखर मन के साथ बिताए हुए पल हे, जिनला सुरता करत हे मन ह, जाने के प्रयास करबो। कैसे लगत भैया, अब साथी नहीं हे? ये तो बहुत दुख के बात है गुरुजी। मोला XYZ कोई चीज़ के बारे में, कलाकारी के क्षेत्र में कोई रुचि नहीं रहिस हे। जब से यादव आइस ना, जो बिलासपुर सतौना से यहाँ आइस 92 में, जब से अपन मन से संपर्क होइस हे, वही कलाकारी करत करत अपन मन ये स्थान में पहुँचे हैं। हाँ। जब निधन के खबर सुने हो आप मन ह, का चलत रहिस ओ समय मन में? विश्वास होवत रहिस आप मन ला कि अब रामू यादव जी नहीं हे? मोला कुछ कर नहीं होवत रहिस हे। दरअसल बात ये है कि मैं खास करके जब निधन होइस ना यादव सर के, तो मैं यहाँ नहीं रहूँ, मैं रायगढ़ में रहूँ। रायगढ़ में रहूँ, कोई काम से, मतलब शूटिंग के पर्पस में मैं गे रहूँ। दूसरा दिन मोला पता चलिस ऐसे ऐसे बात है करके, और मौसम के समय रहिस हे, तो बारिश वारिश, पानी कांजी गिरत हे, तो मैं बहुत उटपुटांग जगह में रहे हूँ, तो मुलाकात नहीं हो पाइस। आज दसगात्र हे करके फिर खबर मिलिस ना, तो मैं यहाँ पहुँचे हूँ। आप मन खबर सुने हो भैया, का चलत रहिस मन में? एक बार में आप मन ला विश्वास होए ल धरत रहिस हे? जब पहली बार मोला पता चलिस, कोई लड़की फोन करिस, रायपुर के लड़की है, मोला फोन करिस हे कि रामू यादव खत्म हो गए। तो सबसे पहले ही मोर दिमाग में रहिथे दूजे निषाद, भाई का है बता। ते बताइस कि ऐसे तो हो गया यार, मोला पता नहीं। वो दिन आने वाले लेट हो गए, मना कर देहूँ, भैया मैं नहीं आ सकूँ ऐसे किया। अब भैया पूछूँ, भैया कैसे करबो, वो दिन तो नहीं जा सकन यार, जे दिन दसगात्र कार्यक्रम होई, सब कोई मिलबो। और आज मिले हूँ, और बड़ा दुख के बात है। और हमार दोस्त रहिसे, भाई रहिसे और संगी साथी रहिसे, और मोर ख्याल से एक या दू नाटक करे हूँ, लेकिन दिल से करे हूँ और मस्त करे हूँ। वो का है, संतोष ते हरदम आया कर, नहीं आ सकूँ यार, ये रहिथे ना, डर लगथे एकर से। हाँ। डेंजर है। ओ, खतरनाक है। ओपन कर देबे तहूँ, कुछ के कुछ बोलथस यार। तो दबा के रखना कर। हाँ। तब मैं जब बताहूँ, भाई पहले ही फोन करता हूँ नांदगांव के बारे में, बताइस ऐसे सही बात है, ऐसे हो गए। मैं कहूँ यार, जात हूँ कि ते जाबे, कुछ नहीं मिले, आज मत जा, जे दिन दसगात्र कार्यक्रम होही तोला फोन करूँ, ओकरे दिल से मैं आज आ हूँ और ये आपके सामने में बैठे हूँ। आप मन के जोड़ी भैया पूरा छत्तीसगढ़ में एक अलग पहचान हवे। गांव-गांव में जिन समय के हमन बात करबो, ब्लैक एंड व्हाइट टीवी के जमाना रहिस हे, सीडी, डीवीडी, वीसीडी के जमाना रहिस हे, ये सब नेट के जमाना नहीं रहिस हे, यूट्यूब के। वो दौर से पूरा गांव-गांव में लोगन मन के बीच अपन छाप छोड़े रहे हो। आज रामू यादव जी नहीं हे, कैसे टाइप के उस समय में आप मन के मुलाकात होए रहिस हे? पहली कौन से नाटक रहिस हे? कुछ सुरता आत होही भैया, कैसे मुलाकात होए रहिस हे? हाँ, सबसे पहले अइसने यादव जी ह, हम एक रामायण पार्टी खोलेन यहाँ, ओला करीब 1-1.5 साल चलाएन। ओकर बाद छत्तीसगढ़ी लोक कला मंच मयारू मैना हमन पार्टी बनाएन। ओकर बाद करीब 1-2 साल ले ओला चलाएन। ओकर बाद में फिर हमर मन के जो नाटक चलत रहिस हे, लफरहा नंबर 1.5, जे आज के डेट में सात भाषा में डब होए हे। अच्छा। जब से कंटिन्यू जो चलत रहिस हे, चल तेरी तीन बेटी एक दमांद, ढोल ढोल के सवा मीटर नाड़ा, लफड़ेबाज, जो चलते रहिस हे। तो नाटक में जो आप मन ह चलव रेंगव ऐसे लेड़ेक बिड़ेक, तो वो रेंगे के स्टाइल आपे मन के रहिस हे कि रामू यादव जी बोले रहिस कि ऐसे टाइप के चलना है, ऐसे करके? नहीं दादा, यादव जी नहीं बोले रहिस हे। मैं ह पढ़े में महान बोदा रहूँ। मास्टर मन बैठे ततिक जान, जैसे निकले मास्टर मन स्कूल ले, बस टेबल धर, तबला कुर्सी असन मार, बजाय ल भिड़ जाऊँ, ये एको कन रुचि नहीं रहिस हे। और मैं इसने देख देख के, खास ये मोरे रहिस हे, रेंगे के जो स्टाइल रहिस ना, जो लफड़ा नंबर 1.5 में खास करके मोरे रहिस वो। हाँ। रामू यादव जी के ऐसे कौन से जो बात है तेन आप मन ला एकदम याद आत होही, एकदम मिस करत हो कि मतलब ये जब कुछ नाटक बनात रहे तो वो बात ला जरूर बोले कि ऐसे करना है, ऐसे करके कुछ एक आध बात याद आत होही आप मन ला एकदम? बहुत चीज, बहुत से बात याद आथे। हाँ, वो जो स्क्रिप्ट लिखे ना, वो हिसाब में हमन हा बातचीत करन, बोलन, गोठियान, कुछ भी हो जाए ना तो मोर बर तमक जाए, एकदम आँख ले ऐसे करके देखे, क्या कर रहे थे? हाँ सर, हाँ गुरु जी, ऐसे ढंग के। तो बस देखत देखत, सीखत सीखत ये दे आगे बढ़े हैं। जी, आप मन के मुलाकात कैसे टाइप के होय रहिस भैया? कौन से वो शुरुआत पहली नाटक रहिस? मैं पहले नाटक करे हूँ तीन बेटी एक दमांद। त के.के. ओसवाल है, संतोष जी आप जाओ, रामू यादव है, अउ आ हूँ, बड़ा प्यार से बुलाइस। यहाँ आओ तो फिर ये धुरंधर भैया मन, बड़े ये मन, मैं छोटे नहीं हूँ गा, मैं छोटे हूँ, ये बड़े हैं। अब डर लगथे, भड़क जाथे कि रामू करा आऊँ, भैया का स्क्रिप्ट, रुक ना यार, कर दूँ, टेंशन मत ले। अउ काम करेन, अउ बड़ा प्यार से करिस। वो कभी ये नहीं बताइस कि ते बड़े एक्टर है या छोटे एक्टर है, काम ला अच्छा कर, अउ काम ला अच्छा करथे, यही अच्छा लगिस। आखिरी मुलाकात कब होय रहिस भैया, का बातचीत होय रहिस? बीच में एक मोर दोस्त है संजू यादव, बिलासपुर के, एक दिन मूड होइस, चल ना जाबो दूजे से मिले बर। आन, आज भी मोर करा फोटो है, दूजे अउ रामू। वो दिन बोले हूँ, यार तबीयत मुँह लको मारे है, मैं जानथों मैं जिए हूँ, उड़ के हूँ, लको मारे, थोड़ा से कंट्रोल कर हर चीज ला, खाए पी के, बैठे उठे के, गरम पानी पिए के, ये वो सब करे के। अब बोलथे ना, जिसका जो जाना है, एक दिन तो मैं जाहूँ, ये बाद में जाही, मैं पहले जाहूँ। हाँ, पक्का है, ये बड़े हैं लेकिन ये पहले मैं जाहूँ। लेकिन एक सत्य है, वो करम के लिखा है, ओला कोई नहीं टाल सके। और जितना कोशिश करबे ना, ये ऐसे वैसे, वो बेकार है बोलना। करम के लेख मिटे ना रे भाई, चाहे कर तैं लाख चतुराई। आखिरी बार मुलाकात आप मन के कब होय रहिस, का बातचीत होय रहिस भैया? मोर से करीब ना, आज से 2 साल पहले मैं यादव जी के घर में आए रहे हूँ। कोई चैनल वाले मन वहाँ से ऑफर करिस कि आप साथ यादव जी आ सकथे का, ऐसे करके। काबर नहीं आ सके? संग में खेले कूदे हन, एक संघरा अपन मन छोटे से बड़े होन कलाकारी क्षेत्र में। यादव जी करीब 2 साल पहले वो कॉमेडी चैनल में बिलासपुर बुलाए रहे हूँ। अउ गे रिहिस हे यादव जी ह, ओकर बाद से ना वो फिर बोलथे, दूजे भाई बोलथे, का जी, अब भाई कलाकारी क्षेत्र में अब मैं हा नहीं कर सकूँ भाई, ते संभाल दूजे भाई। चलो ठीक है, करीब 2 साल पहले मुलाकात, लगभग 2024 में। हर नाटक में, मतलब लगभग हर नाटक में हमन देखथन रामू यादव जी आप मन ला पीटे के काम करे हे, मारे के काम करे हे। भाई। असल में घलो एक आध रावट पड़े रहिस कि नहीं? माँ कसम, बहुत बड़े धोखा हो गइस भाई। हाँ, एक बार शूटिंग में वो कार्यक्रम के बात तो अलग है। हाँ, अब मोला ओला मारना रहिस हे, कहीं गुस्सा भर, "ए टूरी सन, ते काबर चिपकथस रे?" किथे, "ये मोरे, वो मोरे।" यही बात में वो छाती में ना, वो पुश करत के इतना जोर से परी छाती में मोर, माँ कसम, 6 महीना दर्द रहिस हे। हाँ। ऐसे टाइप के बहुत, हाँ। बहुत सारा याद है भैया, अब ऐसे बातचीत करबो तो बहुत समय लग जाही। हाँ। आप मन के तो संग में बहुत काम करे हो, तो लंबा याद भी जुड़े हुए हैं। और जितना भी जैसे नाटक के शूटिंग होय भैया, तो आसपास नांदगांव, चिखली, पुराना ढाबा में ही होत रहिस के बाहर भी जात रहे हो? सबसे पहले लफड़ा नंबर 1.5 ह चिखली में होइस हे। तरिया, घुरवा, गांगर, ओरिंग, बोरिंग, अरे मैं बता नहीं सकूँ, इची चिची मिची सब रहे। अब हमन ला कहीं अनुभव नहीं रहे। अब पिक्चर में ताबो रे करके दिल खोल के करेन, हमला का मालूम ये आगे चल के लफड़ा नंबर 1.5 हाईलाइट हो जाही कि सर, एकर बारे में जानकारी नहीं रहिस हे। जब हाईलाइट होइस हे भैया, तो ओ समय जब हाईलाइट होए के बाद कैसन टाइप के, कहाँ कहाँ से ऑफर मिलिस हे, और जीवन में कतेक बदलाव आइस हे लफड़ा नंबर 1.5 के बाद आपके और रामू यादव जी के जीवन में? जैसे बहुत ज़्यादा, मैं बखान नहीं कर सकूँ गुरुजी। ओकर बाद में मैं तो खैर यूट्यूब में चलतेच हौं, आप मन देखत हो, सुनत हो, है ना? मतलब, मिही एक एकलौता कलाकार हूँ, ये हिसाब में कहे जाए तो, जो अब मोर उमर चलत हे 60 साल। अब 60 साल में 15 साल, 16 साल, 17 साल लड़की सन हैं, बाई के रोल करत हे, बीबी के रोल करत हे, भौजी के रोल करत हे। बस आज भी जो रनिंग चलत हे ना, आज भी जो रनिंग चलत हे ना, अभी भी उमर हो गए हे, अभी वही स्थिति चलत हे अभी। जी, जी। हाँ। आखिरी में हमर रामू यादव जी ला श्रद्धांजलि दे दो भैया। बोल दिया। जय जोहार, नमस्कार। मैं संतोष कुमार निषाद अउ मोर भाई दूजे निषाद। दुख के बात हे अउ एक खुशी के बात भी हे कि आज हमन दूनों जो एक साथ हन। भैया गे हे, तकलीफ हमला हे, हम पता हे, बता नहीं सकन। जो तकलीफ के पीड़ा यही के हे ना, राम नाम हे सारे जगत में संगी तरनिहार गा। ये दुनिया मतलब के संगी, एमा करो विचार गा। बने बने में दाई ददा सब कोई बने कथे, अउ बिगड़े में भाई भौजी अलगा जथे। बड़ मयारू छोटे बहिनी लटपट में वो भाई कथे, राम नाम हे सारे जगत में संगी तरनिहार गा, संगी तरनिहार। जय हिंद।